जय भोजपुरी। देखी जाए चैनल के जो फेक आईडी से चैनल या जे ऑफिशियल चैनल खुलले बानी भाई जी, फटकारा तनी रउआ सब के शरम लागे के चाही। आज भोजपुरी अश्लील भइल बा ते में मेन योगदान रउआ सब के बा। कारण का बा? आज देखी जाए सच्चाई बात परोसतानी। और जरूर बा कि हर पब्लिक भाई के वो बात निक लगी, चूँकि भोजपुरिया रक्षक उपेंद्र से जो भी बात बोललन हर भाई के सराहनीय जो होला। देखी जा चैनल में पचरा गा दीजा, ददरा गा दीजा, पूर्वी गा दीजा, निर्गुण गा दीजा, पराती गा दीजा, भैरिया गा दीजा, ठुमरी गा दीजा, या बहुत सारा गजल सिंगारस के गाना गा दीजा। एमे एगो चैनल है जो फेक आईडी से मार वायरल करता रहा, गाली देते पुटअप काट ई शोभा देता। वो आज पूर्वी या ददरा पचरा के उतना उत्साह बढ़ता जा तो भोजपुरी हमनी के अश्लील ना हो। ओह पर उतना मेहनत वो चीज़वा पकड़ता जा तो आज अश्लील ना हो। मेन योगदान भोजपुरी में हर कोई से गलती होला, लेकिन गलती के सुधारे खातिर आदमी के ठोकर लागेला तो ज्ञान खुलेला। भोजपुरी में सबसे बड़ा समाज बा। दूसरा बात बा, जो कलाकार भाई बानी जा रउआ सभे से हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा रउआ सभे से, कभी अपना जुबान पर रउआ सभे लगाम राखी जा, अपना सीमा में रह के आ कौनो काम करी जा। चूँकि सबसे बड़ा चरित्र के प्राथमिकता दी जा, चरित्र संस्कार के प्राथमिकता दी जा। कौनो दायरा में रह के कौनो काम करम जा वाकई में बड़ी सुंदर लागे। शब्द के संशोधन कर आ भोजपुरी में परोसी जा। कौनो भी गाना बाड़ी सन फास्ट धुन से हो चाहे नॉर्मल धुन से हो। नॉर्मल धुन के एगो पवन जी के गाना रहे कि हमनी के छोड़ी के नगरिया न हो कहाँ जालुए माई, उससे अब सरल धुन कहाँ मिली। आज ना बाजल उ गाना जरूर बाजे। तीसरा बात बा कि देखी जा भोजपुरी एगो समुद्र बा, एगो सागर बा। ये सागर में बने खातिर बहुत कुछ सीखे के बा। आज हमनियों के 28-29 साल हो गई, लेकिन अभियो सीखे के चेष्टा बा और रउओ सभे के चेष्टा रखे के पड़ी। तो हमनी के अब 29 साल में रउआ सभे के जानकारी हुई कि कितना हमनी के भोजपुरी में जानकारी बा। कुछ नहीं है जानकारी, अभी बहुत कुछ सीखे के बा। तो कौनो काम करी जा सोच विचार के भाई जी काम करी जा। सबसे बड़ा एगो प्रेम ऐसा शब्द बा कि जीवन में याद रही हर भाई के दिल पर। फेसबुक, व्हाट्सअप, ट्विटर पहले के तो युग में रउआ सब रहती नु तो गोधन जी से कुटाला उसे कुटा जीती जा। साइकिल चला के राकेश मिश्रा, प्रमोद प्रेमी भर डाउनलोडर के पास पहुँचत रह जा। भरत शर्मा जी के ज़माना में उहो ना रहे। वो समझिए कि फलना फलना से फलना, फलना से फलना हते चका सीडी के सठ बनत रहे। अब तक खाली नेट पर से फट से डलनी या फट से पूरा देश में वायरल हो गई। अब तक एकदम ईजी रउआ सभे के हो गई बा। इससे तमाम भाई विचार करी जा कि भोजपुरी के सुंदर शब्द परोसी जा, वो ओरिजिनल में रंग दिखाई। ये बात के यूट्यूब चैनल के भाई से हम यह बात के बोलम कि जितना ही अश्लील वायरल करत तनी जरूर सभे फेक आईडी से ये एकरा के ब्रांड कुछ में भीतर ही हमनी के मार के यदि हमनी के देखी जा कि ब्रांड कोनो चीज़ होई तो लाइको सब्सक्राइब शेयर कर सकत नहीं जा। खाली फेक आईडी, खाली अनरगल घटिया चीज़ में डालत नहीं जा। तो मीडिया के नाम बहुत अनमोल बा, प्रतिष्ठा बा। चैनल चलावत नहीं तो एगो जुग जुग जीवन तक आद औलाद तक चैनल रहेला। अब हमें बहुत घटियापन रउआ सभे करत नहीं। ऐसे चैनल भाई से जे चैनल भाई चलावत नहीं आग्रह बा कि रउआ सभे सुधर जाई जा। भोजपुरी में भोजपुरी तो बिगड़िए गई बा, तो सुधारे खातिर हमनी के लागल बनी जा बहुत सारा भाई। लेकिन रउओ सभे बिगड़ गई बनी, रउओ सभे सुधारे के कोशिश करी जा। उतने इशारा देम रउआ सभे के चैनल पर ब्रांड चीज़ डालम जा तो ब्रांड चीज़ उत्पन्न होई। जैसे तमाम भाई के बहुत बहुत प्यार, बहुत बहुत बधाई।